हे स्वामिनाथ करुणाकर दीनबन्धो श्रीपार्वतीशमुखपङ्कजपद्मबन्धो श्रीसादिदेव गणपूजितपादपद्मा वल्लीसनाद मम देहि करावलम्बम् देवादिदेवनुत देवगणाधिनाथ देवेन्द्रवन्द्य मृदुपङ्कजमञ्जुपाद देवर्षिनारदमुनीन्द्रसुगीतकीर्ते वल्लीसनाद मम देहि करावलम्बम् नित्यान्नदाननिरताखिलरोगहारिन् तस्मात् प्रदानपरिपूरितभक्तकामा श्रुत्यागमप्रणववाच्य निजस्वरूपा वल्लीसनाद मम देहि करावलम्बम् क्रौञ्चासुरेन्द्रपरिखण्डनशक्तिशूल पाशादिशस्त्रपरिमण्डितदिव्यपाणे श्रीकुण्डलीसधृततुण्डशिखीन्द्रवाहा वल्लीसनाथ मम देहि करावलम्बम् देवादिदेवरथमण्डलमध्यवेद्य देवेन्द्रपीठनगरं दृढचापहस्तं सूरं निहत्य सुरकोटिभिरीड्यमान वल्लीसनाथ मम देहि करावलम्बम् हारादिरत्नमणियुक्तकिरीटहार केयूरकुण्डललसत्कवचाभिरामा हे वीरतारकजयामरबृन्दवन्द्य वल्लीसनाथ मम देहि करावलम्बम् श्रीकार्तिकेयकरुणामृतपूर्णदृष्ट्या कामादिरोगकलुषीकृतदुष्टचित्तं भक्त्वा तु मामवकलाधरकान्तिकान्त्या वल्लीसनाथ मम देहि करावलम्बम् सुब्रह्मण्यकरावलम्बं पुण्यं ये पठन्ति द्विजोत्तमाः ते सर्वे मुक्तिमायान्ति सुब्रह्मण्यः प्रसादतः सुब्रह्मण्यकरावलम्बमिदं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं तत्क्षणादेव नश्यति। ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः स्कन्दः प्रचोदयात्।